सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति चुनाव के तारीख के हो गई ऐलान। 18 तारीख के करावल जाए मतदान। ओइसन होए तब 21 जुलाई के होए मतगणना। बिहार के ग्रामीण विकास मंत्री श्रवण कुमार कहलका कि नीतीश कुमार में है राष्ट्रपति बने के काबिलियत। राज्यसभा लेल 4 राज्य के 16 सीट पर मतदान आज हो रहा है। आजे हो जाए मतगणना। हरियाणा और राजस्थान में बिगड़ सका है कांग्रेस के गणित। अब सुधा काउंटर से जल्दीए भेटाए 7 तरह के ब्रेड। बड़मेर में दुल्हा 51 गो ट्रैक्टर से आयल बरात, गांव में देखे वालन के भीड़ उमड़ल। जमुई के हरली जंगल में मुठभेड़ होए, जेकरा में नक्सली कमांडर मतलू तुरी के पुलिस मार गिरौलक। रूस और यूक्रेन के बीच लड़ाई जारी है। रूस यूक्रेन के जाइटामीर क्षेत्र स्थित सैन्य अड्डा तबाह कर दिलक। नासा मंगल ग्रह और चांद पर भेजत ऑटोमेटिक कार। अगला 500 बच्छर में खत्म हो जाए साइबेरियन टुंड्रा। गोलीबारी के अंकुश पर लगावे लेल अमेरिका में विधेयक पेश कैल गेल। पाकिस्तान के कराची में एगो हिंदू मंदिर में कैल गेल तोड़फोड़। मंकी पॉक्स से दुनिया के कैकन देश हथन परेशान। साउथ स्पेन के जंगल में लगल आग। कौशल विकास योजना में गया जी देश भर में सबला अगाड़ी। गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन के भेटायल अवार्ड ऑफ एक्सीलेंट पुरस्कार। 2 बच्छर बाद विदेशी यात्री से भरल एयर एशिया के विमान गया हवाई अड्डा पर लैंड गए। गंगा दशहरा के अवसर पर फल्गु महा आरती में जुटलन लोग। निर्जला एकादशी पर 2 बच्छर बाद लोग कर पैतन विष्णु पद चरण के दर्शन। फतेहपुर के सिमताड़ गांव में एगो चचेरा भाई अपन बहिन के सावल से मार के हत्या कर दिलक। और अब कुछ खेल के समाचार। पहलका T20 match में दक्षिण अफ्रीका भारत के 7 विकेट से हरा दिलक। भारत के लगतरिये 13 मैच जीत के वर्ल्ड रिकॉर्ड बनावे वाला सपना टूट गया। खेलो इंडिया में बिहार के भोला भारोत्तोलन में जीतलन स्वर्ण पदक। रणजी ट्रॉफी में मुंबई रचलक इतिहास। उत्तराखंड के 725 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। नेशनल लीग में बेल्जियम 37 बच्छर बाद पोलैंड के हरौलक। इंडोनेशिया मास्टर्स बैडमिंटन के क्वार्टर फाइनल में पहुंचला सिंधु और लक्ष्य। जहां तक मौसम के सवाल है, मानसून बिहार के दरवाजा पर अभी रुकल है, गर्मी है। बाकी देश के असम, मुंबई, कर्नाटक में भारी बारिश होलक है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।